तो ऐसे ही सधौरी खिलाई जाथे। सब नीचे बैठे हैं जेंट्स लोग, तो आप यहाँ क्या कर रहे हो, बताओ तो। यूट्यूब में मैं इनको देखती हूँ, मैं इनकी बहुत बड़ी फैन हूँ। काबिले तारीफ है इनका यूट्यूब चैनल। और आप सभी से निवेदन करती हूँ, आप सब भी इनके यूट्यूब के चैनल को सब्सक्राइब करें और लाइक एंड फॉलो करें। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, अभी मैं तैयार होए बर जात हूँ और आज आप मन ला मैं दिखाहूँ कि हमर छत्तीसगढ़ में सधौरी कैसे खिलाथे और का का होथे ओमे करके। एमे हमेशा मइके वाले मन अपन बेटी बर सात प्रकार के लेके जाथे, तो वो सब मैं वीडियो में बतात रइहूँ। तो चलो, पहली मैं तैयार हो जात हूँ, ओकर बाद आप मन से मिलत हूँ और सीधा जहाँ जाबो वहाँ के लिए निकलथन। हमर सासू माँ भी तैयार हो गे और पापा एती बर कुछ सुनत हे, बाबू सोए हे। ये देखो, मम्मी भी तैयार हो गे। तो संगवारी हो, फाइनली महूँ तैयार हो चुके हूँ। आज चोटी वोटी नहीं करत हूँ और आप मन ला मैं बता दऊँ कि हमन ह जात हन हमर दीदी के ननद के गोद भराई में और जल्दी निकलना रहिसे, लेट बहुत ज़्यादा हो गए हन। तो चलो जल्दी जल्दी चलथन, बहुत लेट हो गए ना, आप मन ला दिखा नहीं पाऊँ ऐसे में सारा रसम ला। तो ठीक है संगवारी हो, चलो चलथन। संगवारी हो, बहुत ज़्यादा दिक्कत हो जावत हे, काहे यहाँ ज़्यादातर जूता पहिनथों सर्विस वाले जगह में, और आए भी हूँ 3 दिन जूता पहिन के। और यहाँ मोर जेन रिहिस तेकर अता पता नहीं है, और कभी भी सैंडल वगैरह पहिनथों, टोर डालथों, आदत नहीं है। अब आज फेर अगर इसना में जूता पहिन के जाहूँ तो मोर दीदी के एकदम ज़्यादा दिमाग खराब हो जाही। अब वही सोचत हूँ का पहिन के जाऊँ करके। तो संगवारी हो, हमन होटल आनंद के पास पहुँच चुके हैं और अब घर के तो हमन ला पता नहीं है, तो जीजू ले बर आत हे। और का बोलथे, हमन अंगूर और नारियल और चूड़ी और सिंदूर वगैरह सब ले चुके हैं दीदी ला दे बर। बस कुछ ही देर में जीजू आही, फिर हमन पहुँच जाबो। और ये देखो हमर गाड़ी, और जब भी मैं आता हूँ मोर मम्मी ओमे इसने घूमथन। कैसे मम्मी? फाइनली मैं पहुँच चुके हूँ और मोर बेटी पीहू भी आ गए हैं और दीदी और ये मोर भांटो मेरा बना दिखा बोलत हे। और फाइनली संगवारी हो, अब मैं मिलात हूँ अपन दीदी से, बिट्टू दीदी, और आज एकर सधौरी खवाए जाही। तो आप मन ला मैं बताहूँ कैसे खिलाथे। तो अभी तो मैं आ गए हूँ, अभी दीदी तैयार करना है। और मोर बुआ, मतलब मोर दीदी मोला डांटत हे, बाल ला खोल बोलत हे। तो अभी मैं भी अपन लुक ला चेंज करहूँ। सब नीचे बैठे हैं जेंट्स लोग, तो आप यहाँ क्या कर रहे हो, बताओ तो। तो भांटो ना का है, अपन वाइफ ला छोड़े नहीं, तो इहें ऊपर में बैठे हैं। देखो, बहिनी वाला बात नहीं है। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रइहू, आप मन ला सब चीज़ दिखाहूँ। अभी देखो गजरा लगा दीदी के, और बाकी नीचे भी कौन कौन मेहमान आए हैं, मैं दिखाहूँ। ये हमन गजरा लाए रहे हैं बिट्टू दीदी बर। कल मैं और बुआ, मतलब मोर दीदी मार्केट गए रहे हैं। मैं अपन दीदी ला बुआ बोलता हूँ, बचपन से बस बोलत आत हूँ, तो आप मन समझ जाहू जब मैं बुआ बोलहूँ तो मोर दीदी हरे करके। और अभी मैं यहाँ बाल ला खुला कर ले हूँ, फरमाइश में। तो ये देखो, मोर दीदी ह तैयार हो गए हे, चुनरी उनरी पहिन डले हे। अब हमर मन के जाए के तैयारी है, सीधा वहीं मिलबो। तो ये भी घर हरे और अभी दूसरा घर में जात हन। ये देखो मोर बेटी और ये हरे मोर दीदी। का नाम है दीदी? लता दीदी। तो लता दीदी बेबी सिटर हरे हमरे यहाँ के, और लेकिन बेबी सिटर से कम हमर परिवार के सदस्य ज़्यादा है। जहाँ भी जाथे लता दीदी हमर मन साथ जाथे। तैयारी चलत है यहाँ। तो ये देखो संगवारी हो, ये हमर घर से आए लड्डू हरे, ये मिठाई, ये फल। एती बर मम्मी निकलवात हे सब सामान। अच्छा दीदी, और ये ड्राई फ्रूट्स वगैरह भी, पूरा हमर घर के तैयारी चलत हे। वो बता दो, पूरा तैयारी ये मम्मी और दीदी मिलके करे हे। ये सब बनाए हे, ये बेसन के लड्डू और ना ये जो नारियल के लड्डू ये दीदी ही बनाए हे। तो संगवारी हो, आप मन ल बता दौं कि ये सधौरी के पूजा में पूरा मायके से सामान आथे, आप मन ल दिखत होही। और ये अभी मोर पापा जी मन से तो आप मन ला पहली ही मिला दे रहे हों। तो मोर जीजू जेन हे कृषि विभाग में हे और पापा भी एसडीओ और एसएडीओ सब पोस्ट में कृषि विभाग में पापा भी रहिस हे। और अभी हमन सधौरी खिलाए बर आए हैं। तो संगवारी हो, आप मन ला बता दो कि सधौरी मायके से सात प्रकार के सामान लाथे और बेटी के गोद में डालथे और अभी पूजा वगैरह होही, तेनो ला आप मन ला देखाहूँ और देखत रहिहू, वीडियो के अंत तक बने रहिहू। अभी जेन भी पूजा होही, जो भी खिलाही, आप मन ला जरूर देखाहूँ। तो ये देखो संगवारी हो, सधौरी से पहले अभी पूजा करत हे। अब ये एला हाथा देना बोलथे। दोनों हाथ, मतलब दोनों हाथ के पंजा ला हल्दी चंदन में अच्छा से मिला के। तो संगवारी हो, आप मन बताहू कि काकर काकर यहाँ इही विधि विधान से सधौरी खिलाए जाथे। ये सात। हर कोई के बात नहीं है जिन कैमरा में बोल सके। और दीदी क्या बोलना है, बता दो पहले। दीदी के मैं फ्रंट में तारीफ करना चाहता हूँ। मैं अपन दीदी ला बोलत रही हूँ कि दीदी बहुत अच्छा तैयार होए हे मेकअप के। तो अभी मैं सीधा कैमरा में thank you, thank you, thank you. आप मन ला छत्तीसगढ़ी आथे? नहीं, नहीं, नहीं। हाँ, तो संगवारी हो, दीदी ला छत्तीसगढ़ी नहीं आए, तो कुछ बतात रहिस मोला। बताओ दीदी, क्या देखते हो बोल रहे थे? यूट्यूब में मैं इनको देखती हूँ, मैं इनकी बहुत बड़ी फैन हूँ। काबिले तारीफ है इनका यूट्यूब चैनल। और आप सभी से निवेदन करती हूँ, आप सब भी इनके यूट्यूब के चैनल को सब्सक्राइब करें और लाइक एंड फॉलो करें। अहो भाग्य हमारे, जिन फैन वर्ड सुने हों, अभी तक मोर पति के बस सुने हों। तो नहीं, नहीं, दीदी का तो मैं देखती हूँ। चलो, आज तारीफ हो गई, मतलब आज मोला खाना भी नहीं खिलाई। आप सभी जिन लोग लाइक नहीं करते या फॉलो नहीं करते, आप सभी लोग इनको ज़रूर ज़रूर से फॉलो करिए। तो धन्यवाद दीदी, आप इंस्पिरेशन है बाकी लोगों के लिए। धन्यवाद, धन्यवाद। तो अभी ये देखो, सब बैठे हैं, मम्मी, दोनों मम्मी बैठे हैं, एक मम्मी फोन में बात करत हे। और आप मन ला मिलात हूँ दो स्पेशल गेस्ट से। ये हरे ट्विंकल, जिन सिर ल भी नहीं दिखाए, अभी शर्मात हे, और ये हरे हमर लता दीदी। ये दोनों हमर घर में ही रहिथे, दोनों बच्चा मन ला संभाले बर। दोनों बच्चा हमर इतना शैतान हे। ये देखो, सबसे छोटी बेटी, कि दो दो झन रखे ल पड़े हमन ला संभाले बर। तो ये मोला सीधा बोलथे बटी, और ये मोर भांटो, ये मोर दीदी। तो संगवारी हो, वीडियो में बने रहिहू और आप मन कमेंट करके बताहू कि आप मन के में, काबर कि छत्तीसगढ़ में भी अलग-अलग, मतलब लोग बाग मन के अलग-अलग, जिन मन जाति के होथे, तेकर मन के में सधौरी खिलाए के प्रथा अलग-अलग हे। तो आप मन कमेंट करके ज़रूर बताहू कि आप मन के में कैसे खिलाथे करके। और आप मन काकर सधौरी होने वाला भी अगर वो देखा तो वो मन बताहू। तो संगवारी हो, अब शुरू होवत हे सधौरी के प्रोग्राम, आप मन ला देखे बर मिलही। तो आप मन ला मैं जूम करके दिखात हूँ। एक एक श्रीफल के साथ श्रृंगार के सामान दिए जाथे। अभी ये केला डालही, ओकर बाद एक एक में के मीठा खिलाही। खिलाते हैं तभी तो पेट भरता है बच्चे का भी। जितना दीदी खाएगी उतना भैया भी खाएंगे आखिरी तक। सात प्रकार का पूरा, हाँ। तो संगवारी हो, सात प्रकार के जेन घर से आए रहिथे सामान, तेमे के सब में के खिलाए जाथे। और जाओ। तो पीहू अपन बुआ ला खिलाहूँ करके जिद करत हे। अरे वाह! और, और, और। हाँ मम्मी, हाँ मम्मी, हाँ देना है ना मम्मी, अभी दूंगी। अब हो गया दाई, सामान को दे दो, अब है नहीं तो। बिट्टू, भूख भी लगी होगी। हाँ, आशीष जी को। वो आपके भैया देंगे। भैया देंगे? हाँ। हाँ, कुछ काम चल रहा है आपका कि ऐसे बैठे हो? बैठे रहो थोड़ा देर, है ना? तो ये देखो संगवारी हो, फाइनली कंप्लीट हो चुके हैं और इतना सारा खाए के सामान भी हो चुके हैं। और यहाँ पर ये पूजा होए रहिस हे, सबके सब बैठे हैं, तो ऐसे ही सधौरी खिलाई जाथे। अभी खाना सब झन के प्रोग्राम भी है। ये देखो, मोला ऐसे लगत हे दुर्गा माता म चढ़ावा चढ़े हे टाइप के। तो अभी सब बर खाना बंटत हे। और ये देखो, तिरंगा कलर में सलाद है। बताना पूरी, हाँ? हाँ? हाँ। अरे, पूरी एक कम कर दिए रहो। तीन नहीं देते हैं ना। अच्छा, चार है क्या? हाँ, ठीक। संगवारी हो, अब हमन खाए बर बैठ गए हैं, ये देखो, और बाबू छोड़ के आए हैं, तो हमन बहुत टेंशन हो गया ना मम्मी। मम्मी के जी अपन नाती तरफ लगे हैं, बार बार पापा ला फोन करवा रहे हैं। और ये देखो, मोर दीदी खाना स्टार्ट। तो चलो संगवारी हो, खाना खाए के बाद मिलता हूँ अपन से। अभी हमन खाना वाना खा लेते हैं और का का है खाना में आप मन ला अभी जरूर दिखाऊँ मैं, हाँ। तो संगवारी हो, देखो मैं खा पाऊँ, बहुत टेस्टी है। और दीदी, मिर्ची खा डरबे, पूछत मम्मी हा। हैं? देखो। हाँ। मोर मम्मी का खात हे? संगवारी हो, अब खाना पीना हो चुके हे, अब हमन जात हन। ये देखो बाहर के गर्मी। अभी ऊपर में, हाँ मम्मी, स्कार्फ रखाए हे, तो जाके स्कार्फ ला ले आथन, फिर ओकर बाद चलबो। अब हमन जात हन और बने बने जल्दी जल्दी लइका होही, तहाँ ले अब छट्ठी में आबो। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस वीडियो, जरूर बताहू। हाँ, बार बार बोलत हूँ, और मोर चैनल में नया होहू तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दूहू। तो ये आ गए हम, और यहाँ तो कोई नहीं है, तो कहाँ है? तो ये देखो, हमन आ चुके हैं और रुद्र पूछत मेरे लिए क्या लेके आया। तो मम्मी डिक्की, इसमें चाबी निकाल के डिक्की खोल के दिखा दो तुम। तो अभी देखो संगवारी हो, रुद्र बर का लाए हन हमन हा, दिखा दो। ये देखो, ये देखो। ले। अरे वाह, मजा आया रुद्र। ये लाओ, ये लाओ, ये लाओ, देखो तो। तो संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही। मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।